ओ लग्गी संगियारो, ओन्टा डंडी कुँड़ुख़ वर्ल्ड नू नीम ईरकर रहचकर रहचर। ओन्टा डंडी नीम कुँड़ुख़ वर्ल्ड नू ईरकर रहचकर हअन। अदिन पाड़कर रअदस रविंदर केरकेट्टस। तो रविंदर केरकेट्टस डंडिन एक लाइन कम से कम एन पाड़ना की कोशिश नन्दन। एकैया किरकी अम्बा मांजर की रोय बरओय का मा, लारे की रोय बरओय का मला। एकैया किरकी अम्बा मांजर की रोय बरओय का मा, लारे की रोय बरओय का मला। संगियारो, इदिन बअनर अम्बा, ईद टटख़ा मन हिके। इदिन एरा लगदर, ईद इदा टटख़ा मन। तो टटख़ा मन रई, ईद गोट्टे टटख़ा मन मंजरारकी रई। इदी गही जे टटख़ा ख़ंजना ती मुन्दे नू पूँप मनी, पूँप नू फिर इदिन बअनर मंजर, एरा लगदर इदा मंजर। ईद पूँप हिके टटख़ा मन गही, और ई पूँप नू रासी मनी। हालांकि इया रासी मल एथरआ लगी इदा, लेकिन पद्दा खेप्पा तरा जब टटख़ा मन किय्या रओय, होले ई टटख़ा मन ती रासी खतरई और एम गा सन्नी रहचकम, ख़ने टटख़ा मन गुट्ठी गही मंजर, अदी जो मन किय्या खतरआ लगिया, अइय्या रासी निंदकर रआ लगिया, तीनी रासी बेसे। और आ रासी अज्जम तीनी। तो मन किय्या जे अतख़ा गुट्ठी रई, अइय्या रासी खतर खतर एकदम बिलचा हेलरई। तो एम आ रासिन अतख़न होआ होआ टाटा लक्कम। और अदी गही रासी गही एम्बा मोख़ा लक्कम। तो ईद हिके मंजर, और ई मंजर नू एरा लगदर कि रासी गा मल्ला, लेकिन पूँप उइदका एथरआ लगी। तो ई मंजर जब खूब इया रासी बेसे मनी काली, और मंजर मंजका बीरी चेंप मल पुइना चाही। चेंप पुइयी होले एन्देर मनी का अदी गही रासी गुट्ठी उरखी कई पूँप गुट्ठी निदगी काली। होले फिर टटख़ा मल ख़ंजई। तो डंडी एकासे कि रविंदरस पाड़ियस का एकैया किरकी अम्बा मांजर की रोय बरओय का मला। तो एरा इदना ई मंजर किरिया केरा और ख़ंजआ गे तैयार रई और ख़ंजआ हूँ लगी। एदे एरा ई टटख़ा छोटे सुन इदिया ख़ंजगी रई एरा, इदिम परदो, परदो और नगद एम्बा लग्गो। तो ई टटख़ा ख़ंजपा जे एरा लगदर, ईद मंजरारका की ख़ोख़ा मनी, और ई जून, अप्रैल, ईद गा अक्कुन इदा मार्च महीना दिम हिके, और इदा मंजरारना शुरू मंजा केरा। तो पद्दा खेप्पा गुट्ठी नू हूँ मंजरारआ लगी हअन, और ईद टटख़ा ख़ंजई कि जेठे बेड़ा नू ई टटख़ा पानी काली, इदिन मोख़नर, और पानना ती पहले इदी गही अचार हूँ कमनर, नीम गा ओर्मर अख़दर टटख़ा अचार। और टटख़ा अचार कमनर, अदी गही अमख़ी हूँ बीतनर, झोर अमख़ी, बहुत एम्बा लग्गी खट्टा, तिस्सा बअनर कुँड़ुख़ नू। तो तले इदी गही अचार कमना बेड़ा नू ठीक जब जवारकी रई, जवारकी रई मने सेयान मंजकी रई, तले अदी गही ख़ोख़ा ई टटख़ा पानी, पानी काली होले इदिन चीपा गे अज्जम बेस लग्गी। चीपनर की मोख़नर देहात तरा और शहर नू जे टटख़ा ख़क्खरई कलमी टटख़ा गुट्ठी एन्दरा एन्दरा और दसमी का एन्दरा एन्दरा ढेर बग्गे टटख़ा गुट्ठी नेला रई, तो अबड़न बसगनर, बसगनर के छोटे छोटे खंडनर की अदिन मोख़नर। तो इदा एरा लगदर ई टटख़ा अतख़ा हूँ बड़ा सुंदर रई और एका नगद एथरआ लगी। तो ई टटख़ा का हुरमी जे नम्है कुँड़ुख़र गही पद्दा गुट्ठी रई, अबड़न ख़क्खरओ कालो, तो एन ई टटख़ा मन्न और मंजर गुट्ठिन इगे एदआ लगदन, का ढेर बग्गे नम्है कुँड़ुख़र टटख़ा मन्न मनी अदिन गा अख़नर, लेकिन इबड़ा मंजर गुट्ठी एकासे मनी इदिन बलनर। तो इया एरा एन्ने मंजर मनी। और ई मंजर एन्दा बढ़िया मनो, एन्दा इदी गही तीनी रासी बेसे इया जे रासी मनो, और चेंप मल बरना चाहिए, मला होले ईद निदगी काली और मल ख़ंजी। तो ई मंजर मइय्याँ निर्भर ननी का इदना टटख़ा एन्दा बग्गे ख़ंजओ। तो एरा एन एदआ लगदन इसन ढेर टटख़ा गुट्ठी ख़ंजकी रई इदा ख़ंजआ लगी मंजर नू। हुरमी मंजर गुट्ठी नू टटख़ा एथरआ लगी। तो ई टटख़ा मन्न ती, ई टटख़ा मन्न गही ढेर बग्गे बउरअना मनी, कुँड़ुख़र गही नेग चार नू हूँ मनी। जब बरतिया सरतियारिन परिछआ गे कानर होले ई टटख़ा मन्न तरुम परिछअनर। लोटा नू टटख़ा मन्नन अम्म नू डुबाबअनर, मुलख़अनर तले फिर अत्रु बरतियारिन स्वागत परिछआ गे छिड़कअनर। और टटख़ा मन्न गही और नेग चार गुट्ठिन हूँ, डली ढिबा बीरी हूँ, दुब्बा घासिन और टटख़ा गही अतख़ा गुट्ठिन हूँ व्यवहार नन्नर और नेग चार पूरा नन्नर। और ई टटख़ा मन्न गही कंक अजम बढ़ियर मनी और अन्ने गा सरई मन्न और हन्नी बेसे मल्ला, लेकिन इदी गही कंक हूँ ढेर बढ़ियर मनी। तो ई कंक गही हूँ खट्टी गुट्ठी, माची गुट्ठी, बली गुट्ठी कमआ गे नम्है कुँड़ुख़र बउरअनर, मने व्यवहार नन्नर। तो टटख़ा मन्न निमन एदकन इन्ना, ने टटख़ा मन्न गुट्ठी मल ईरकर रहचकर, और एरा गे हूँ उंकर हूँ, एन्देरगे का नम्है कुँड़ुख़र हूँ इन्नेला ढेर कोहा कोहा शहर गुट्ठी नू रअनर, नौकरी चाकरी नन्नर, और पद्दा ता नू हेद्दे कालर की एन्ने टटख़ा मन्न गुट्ठी मल ईरकर रअनर। तो ई टटख़न एरर की निमा गे एकासे लग्गा लगी, टटख़ा मोख़ोन बेसे जरूर लग्गा लगी हअन। इद इसन गा एकदम ढेर बग्गे इदा मंजरार के एथरआ लगी। इबड़ा हुरमी मंजर हिकी इबड़ा। एन्दा सुन्दर अतख़ा प्राकृतिक ही कमचका और बड़ा विचित्र, अद्भुत और रहस्यमय रई इदी गही टटख़ा मन्न गही ख़ंजपा बरना और ई पुंई पुंई दअना ख़ंजपा बरना, जवारना और पानना और नम्है कुँड़ुख़र गही और आलर गही टटख़न मोख़ना, चीपना मोख़ना बहुत मजा लगी। एम असन टटख़ा मन्न गही जे डंडी मनी मला टटख़ा मन्न गही ख़ंजपा गुसन आ डंडी एका इय्या ती टटख़ा देन्ने लटकार की रई असन अदिन चोख़ार की उम्पा लक्कम और अदिन चीपा लक्कम। तो ढेर बग्गे धइन बखदन ई वीडियो नीम ईरकर, एवंदम एद्दन और एंगन नीम बिदा नना, ओ लग्गी।